हेलो जी, राम राम जी, कैसे हो आप सभी? आप सभी का एक बार फिर से स्वागत है अपने नए और प्यारे से व्लॉग में गाइज। तो सुबह के बज गए हैं, 8 बजण हो रहे हैं और भई मैं नहा के त्यार हो ली हूँ। त्यार तो के हो ली हूँ, नहाई नहाई हूँ। और बाकी सारे घर के लाग रहे हैं काम का, अपना अपना काम का। तो वे दिखावां आपने के के करे हैं, के ना करे हैं, सारे जुट रहे हैं बाकी काम का। तो देखो गाइज और बने रहियो आज के व्लॉग में। आज भी बिल्कुल प्यारा सा और यूनिक सा व्लॉग बनेगा, तो नू ही प्यार बनाए राखियो और बने रहियो आगे आगे। यहाँ भाई माँ लाग गई थी रोटी बनाउण ने, और इस वीडियो पर वॉइस ओवर कर रही हूँ, क्योंकि अड़े वो चलन लाग रही थी, मशीन चलन लाग रही थी, तो आवाज़ कोनी आवे थी माँ की क्लियर। तो फिर मैं सोची वॉइस लगा दूँगी बाद में। तो गाइज, ये रात वाली दाल पड़ी थी अपने, और इसमें ही छोकन लगा दिया था दोबारा। और माँ बनावे थी गैस पर रोटी। इब सी म्हारा काम चालन लागे, पाछा चूल्हे पर रोटी बनाई कोनी हूँ भाई। बाकी जो चूल्हे की रोटियां में स्वाद है, वो स्वाद गैस की रोटियां में तो है कोनी। और रवि आड़े लाग रहा था रसोई ने थोड़ी सी सेट करण ने, ये आड़े स्लेब सलेब डलवाणी ही, तो इस खातर ये थोड़ी सी आड़े जगह बनाण लाग रहा था। और पापा और रवि दोनों ही लाग रहे थे आड़े तो। सुबह सुबह काम बण्या करे म्हारा यो इस तरह ला तो, जिस तरह चिणाई चिणोई का तो सुबह और शाम में हम दोनों फ्री रवां ना, जिद्दे करवाया करां। दिन में तो किमे कोनी हुंदा काम। तो यो आड़े लाग रहा था भाई, यार एक स्लेब तो इसकी घाल लेंगे, एक चौका और पड़ा है बाहर ना, एक उसकी घाल लेंगे, तो दो स्लेब हो जाएंगे आड़े। तो यो आड़े जुट रहा था, बाकी यो भी लेट होने लाग रहा है। नू ले इतना काम तो करे दे हूँ। फिर भाई मेरी माँ लाग रही थी आड़े रोटियां कर, मैंने सोची यो ना आवे इतना, मैं तो खाए ले हूँ। रवि आज थोड़ी सी मार करेगा भाई, तो मैंने सोची मैं खा लूँ इतने। मेरी माँ भी नू बोली, दो तीन रोटी सिकी ही इतने, एक जना खा लो पहली। तो मैं अपना खातर घाल के बैठ गई थी भाई, पहली दाल घाल ली थी, दाल में घी गेर लिया था, इसे कारण मैं मोटी हूँ हूँ। घी बिना रोटी खांदी कोनी मैं। अच्छी कोन लागे भाई, मन्ने शुरू ते ही घी की आदत है। जब जम्मा ही धीणा ना हो ना, जब तो भी वो मजबूरी सी हो जा है। वैसे मैं घी बिना रोटी खाया कोन करूँ हूँ। दाल ले ली थी, रोटी धर ली थी और लासी का कोप भर लिया था। तो पहले तो मैं इसने कहूँ थी रे, तू नहाण ते पहले रोटी खा ले पहली। फिर यो नू लेना, पहली मैं तो नहाऊंगा, तू खा ले इतना रोटी। तो भाई मैं मेरा खाना लेके और अपना खाण बैठ गई थी। और ये जगह जगह भाई इनने फोन गेर राखे हैं आप आपके। फिर एक सभ्य तरीके ते बैठ के और मैं खाण लागी थी खाट पे बैठ के रोटी। आड़े मेरी माँ सुनान भी लाग रही मन्ने, नू के नीचे बैठ के कोन खाई जाके। तो फिर मैं तो छात पर कहूँ हूँ, खाट पर बैठ के रोटी खाऊँ थी। और आज भैया हम जान जान में इतने कसूते लेट हो गए थे, बस का नाका नाका लग गया था। तो मैंने तो जल्दी जल्दी रोटी खाई थी, मैं नहा तो आज थोड़ी जल्दी ली थी, और वो नहाया ना जिद मामना थोड़ी सी वार होगी। और ऊपर तो इसी बनी कि मैंने दाल घाल के छोड़ राखी थी टिफिन में ले जाने खातर, और उस टिफिन पे इसने हेलमेट बगा दिया, तो दाल खिंड गई, हेलमेट भी भर गया और दाल भी खिंड गई, और खाट के ऊपर धर राखी थी मैंने ठंडी होने खातर। तो यो हो गया था, जिद साफ करने लगे ना तो थोड़े से। गाइस, 5:45 हो गए और आप आ गया अपना बाड़म। राम राम भाई, सारे बाहर भैया ने, छोटा बड़ा ने, सब ने राम राम। ये साडी मधु काटना। एक ही काम से अपना खेत में, टाबर कड़ गए? टाबर गए ट्यूशन पर। ये तो रोज चले जा ट्यूशन पर। ट्यूशन पर तो जाएगा बता। कपड़ा ने नहीं। तो गाइस, आप ही आगे। ए माँ, एक आईडी है, मुकेश देवी नाम ते। बेरा कोन मेरी के लागे हैं। फिर नू बोले वे, अक मेरी भी सूटा की दुकान है और मैं थारे गांव की छोरी हूँ। हाँ, पिटौदी। पिटौदी की छोरी है। इनके मुकेश देवी। के बेरा मन तो। आप अगर वीडियो देखो ना तो बता दियो मेरे के लागो हो और किन का हो, कौन से दादा और का हो, ठीक है? पाछा मेरी माँ भी पिछाण जागी, मैं भी पिछाण जाऊंगी। कड़े है? तो शाम में। तो शाम में नहीं, वीडियो पर कमेंट आ रहा था। हाँ, कि वे अपनी वीडियो देखा करो रोज। तो जद वे कहूँ थे कि मैं थारे गाम की हूँ, तो वो मेरे पिछाण में तो आए कोनी कौन है। तो गाइस, आ गया पी मैडम। हैं? गाइस, ये मैं तमने दिखाऊं के के बा रख्या मेरी माँ ने अपने प्लाट में। तो भाई यो है पापड़ी का पौधा, माँ यो पापड़ी होगी। और या बा रखी है घिया की बेल। ये गोलती घिया की। गोलती घिया की ये, जिसने तुम्बा भी बोल्या करे ना माँ, तुम्बा बोल्या करे ना उसने। एक या बा रखी घिया की बेल, एक या बा रखी, एक या रही, अर एक या तो घणी है। और या रही करेला वाली बेल, इसकी बाट देखती मन्ने बहुत घणे दिन हो गए भाई, बेरा कोनी कद लागेंगे करेले, है ना। और दिखाऊं के बा रख्यो है। हाँ माँ, तोरी की बेल कोन बाई के इबके? हैं? वो बोरिंग चला दियो भाई। बीज कोनी, तड़के ल्याऊं। उड़ानी बोर के भी चला लिया। बिजली कोन थी के? सही है। हैं, के बोल रहा है? जोर तै बोल। बिजली थोड़ी जाया करे अपने। मामा अगला बाड़े में जाके आऊँ इतना, ठीक है? संभाल के आऊँ हूँ। करेला की बेल देख के आऊंगी, करेले लाग रहे हैं के किते। ना, ल्या के थोड़ी गेरूंगी, पाऊंगी जिद ल्याऊंगी ना। देख के तो आऊं। टेम हो गया, 6:15 हो गए। जाऊं के मैं? ना, तू रहने दे, मैं जाऊं। गाइस, मैं तो जाऊं आज गेलड़े रास्ते पर का जाऊंगी। और इसने नीर दी है भाई। ये काली तू कैसी है, काली तू कैसी है? मारना मत। ये इसके लिए चाट चढ़ा के छोड़ दियो। हे काली, मारियो मत। सुधर जा काली तू, इबे भी टेम है। Bye bye. अभी ये देख लो, ये इसका बच्चा है। तो बाय काली, मैं जाऊँ अगले प्लाट में। गाइस, मैं जाया हूँ अपना अगले प्लाट में, और इतना माँ दूध काढ़ लेगी। देख के आऊँ हूँ, घणी बेल है वैसे तो म्हारे प्लाट में। आग लंबी री इसमें भी ही करेला की, लेकिन नू देख के आऊंगी लाग रही कित सी हैं, कौन सी बेलां के लाग रही हैं। लागदे कोनी भाई, गेलड़ी बार तो निरे लागे थे म्हारे, इबके कोन लाग रहे। बाकी देख के आवां। और ये मेरा लाइव आण का भी टाइम हो गया भाई, 6:30 होण हो रहे हैं, दिखे। पाछा आपां लाइव आवांगे, इतने मैं भाज के जाया हूँ अपने प्लाट में जल्दी जल्दी। और वे बालक हैं कोनी भाई, ट्यूशन पर जा रहे हैं, उन बिना इसा जी करे मेरा तो बनाने का। जद वे हों ना धोरै, जद जी करया करे बनाने का भी। वे भी आए कोन हैं। तो भाई जाया हूँ मैं। देखो गाइस, या मिल गई करेले की बेल, या दिखाऊं तमने, इसका करेले भी लाग रहे हैं। देखो, ये लाग रहे, दिख गए। इनकी बडले करेला तै भी बढ़िया सब्जी बना है। अगर किसी ने खाएड़ी हो तो छोटनी करेला की, तो मैं तोड़ ल्यूँ। बाकी पूरी सब्जी के तो कोनी पाऊँ, आड़ै एक दो, एक दो पाऊँगे, लेकिन जितने पाऊँ उतने तोड़ लेवां। देखो, तो मैं कानी फोन ना छोड़ के इतने करेले तोड़ लियो एक बार, फिर तमने दिखाऊंगी मैंने एक बेल के कितने एक पाए हैं, ठीक है। बाकी इसका फूल लाग रहे हैं, तो थोड़ी बारिश और हो जाएगी ना, तो 10-12 दिन में इसके सही लाग आवेंगे। तो जितने लाग रहे हैं, एक बार इतने तोड़ लूँ मैं। गाइस, उस बेल के मन्ने इतने से पाए हैं, तोड़ के चुंदड़ी का गांठ मार ली इसमें घाल के। तम नू तो सोचदे होगे किसी कार्टून सी छोरी है, जमा ए देसी। तो भाई जिसी हूँ ना उसी हूँ मैं। मेरे व्लॉग में एक खास बात है कि तमने कोई दिखावटी चीज़ कोन मिलेगी, जिसी मैं हूँ ना उसा का उसा व्लॉग मिलेगा तमने, जिसी मेरी लाइफ है ना, जमा उसा का उसा, किम्मे भी दिखावा कोनी, किम्मे भी। अगर मैं चटनी गेली रोटी खाऊँ तो चटनी गेली ही दिखेगी तमने, मटर पनीर कोन पाओगा। कहने का मतलब यो भी दिखावा कोनी किम्मे भी, जमा रियल जिंदगी अपनी जिसी भी है। और शायद जिस तरह मैं जिसी हूँ ना उसा दिखाऊँ हूँ ना, तो शायद इसे व्लॉग तमने पसंद आवे हैं। तो दिखावटी मन्ने नू लागे, जिस तरह जो मेरे शुरू ते जुड़ रहे हैं ना, उनने दिखावटी इतनी पसंद भी कोनी, जद्दे वे इब्बे तक मेरे साथ जुड़ रहे हैं। तो नू है ना, आगे भी नू प्यार बनाए राखियो। इब मैं देखूँ अपने खेत आली, हाँ, यो आ गया अपना खेत आली बेल के किम लाग रहे हो, कोन लाग रहे हो। सूल भी चाल गई गाइस, दिखदी होगी तमने थोड़ी सी सूल चाल गई मेरे छोटी सी। तो ये मैं देख लूँ इस बेल का और किम पाओगा तो। या देखो भाई, और या गली बेरा कोन कुण खोल के चला गया। इस या बेल अपनी रिस्क और देख लिया, अभी किम लाग रहा के। मेरी एक सब्जी का जुगाड़ हो जाए तो सही काम हो जाएगा। लो भाई, एक तो दर्शन हो गए, एक दो तो लाग रहे हैं। तो भाई इसका भी तोड़ लियो मैं, देखो तीन पागे मैंने इसका अपनी का, ये भी तोड़ लियो। यो देखो गाइस, यो हमारे प्लाट के धोरे एक छोटा सा मंदिर बना रखा है। जड़ै आड़ै सुबह सुबह दाने गेर के जाया करें। देख लो, मूर्ति बेरा कोन कुण उठा ले गया अड़ै तै। और आड़ै जिस तरह बारिश कोनी होवे ना, जिद आड़ै सारी लुगाई बैठ के बारिश ल्याण खातर गीत गाया करें, तो इस तरह कुछ रिवाज है म्हारा आड़ै। फिर उड़ै प्रसाद बांटा करें हैं और वो करया करें, सारे बालक और लुगाई घणी इकट्ठी हो जाया करें आड़ै। इस चूतरा पर बैठ के आड़ै प्रसाद बांटेंगी। आड़ै चावल बनाया करें, गुड़ के मीठे चावल। तो कोई चावल लेके आवे, कोई गुड़ लेके आवे, कोई घी लेके आवे, कोई नारियल लेके आवे बांटण खातर, और कोई दाने लेके आया करे। तो सारे जने बैठ के आड़ै गीत गाया करें और नाचा भी करें। तो भी उस दिन चाहे बारिश थोड़ी आओ, लेकिन उस दिन बारिश आ जाया करे, बेरा कोनी हो, मन्ने के लॉजिक है। तो गीत गाया करें घणे सारे। और यो इस तरह रिवाज किते और भी है कि मन्ने बताइयो एक बार, अगर कमेंट में किसी का अगर हो तो। बाकी म्हारा तो भाई मेरे दादी और पहली प्रसाद बांटा करदी, और इब दादी और के मरे पाछा आड़ै गीत गात गाया करें बारिश ने ल्याण खातर। ये देख लो भाई जांडी, इसके नीचे बैठ के आड़ै बनाया करें चावल। देखो भाई ईंट पड़ी उड़ै, गैलरी पर हमने बनवाए थे आड़ै, घणे बालक कट्ठे हो गए थे और घणी काकी ताई थी, वे कट्ठी हो गई थी आड़ै। फिर सारा ने मिलके गीत गाए थे। फिर आड़ै ते आड़ै बैठ के खाणी होवे वो प्रसाद, जो चावल बनाया करां, के बनाया करां वे, आड़ै बैठ के आड़ै बर्तन बर्तन धो के मामी जिस तरह उल्टे जाण लग जाओ ना, इतनी देर में ही बारिश आणी शुरू हो जाया करे। तो मन्ने बेरा कोन भाई इस तरह के सून है। और देखो ये कीड़ियां का नाल दिखण लाग रहा होगा तमने, इसके ऊपर वे फिर अनाज उनूज गेर दिया करें कीड़ियां खातर। इसी ही रिवाज है भाई म्हारा तो। आपां इब चाल पड़ां उल्टे। इसमें आ गई हूँ अपने प्लाट में और तोड़ लाई हूँ करेले। देख लो कितने सारे लाई हूँ। एक तो ये देखो, एक तो इसमें बंध रहे है ना, और दूसरे इसके बंध रहे हैं, दूसरे ये रहे, छोटी छोटी दो दो गांठ मार ली इनके। नू लगा लो, मेरे जोगी सब्जी के करेले हैं ये। अरे मेरा लाइव आण का टेम हो गया है, मैं लाइव आ जाऊँ हूँ। माँ घरी गई है, जा चुकी है माँ तो घरी, मेरी बाट देख के गई पाओगे अड़ै तै। तो इब कर लूँ गाइस थोड़ा सा काम, फिर बात करेंगे आपसे। लो गाइस, आ गए आपके घरी। ये मैं लाइव आ रही थी थोड़ी देर पहले और इब्बे घर ही आए हाँ। तो अभी मेरी माँ ने बना ली थी गेल ते रोटी। अब मैं देख बता दूँ तमने के बना रखा है आज घर ये अपने। इसमें कढ़ी और इसमें है रोटी। तो भाई कढ़ी रोटी बनाई है। कई कई घर सांझ का बनाया कोन करैं कढ़ी, लेकिन हम ही बना ल्यां हाँ भाई, म्हारा कोई म्याट कोनी, हम खा पी ल्यां हाँ। शाम ने कोन बनाया करैं माँ सांझ कढ़ी? सब तो बनाऊँ, फिर कई कई नू कह दिया कर भई सांझ के कोन बनाया करैं। और यो भी मेरे गेली भाई लाइव में ही आ रहा था, आज जल्दी आ गया था। इब रोटी खा है एकला एकला। रोटी खा लो गाइस, आ जाओ। ये बैठी मेरी माँ। भाई रोटी खाना, रोटी बनाई इसने। माँ, कूलर चल रहा है, तेरी तो नू ही कोन सुणे, इब जमा ए कोन सुणे। कूलर तो चल रहा है, वो बता, गर्मी में के मरे जा है। तो जोर तै बोल ले। ओ, बिल्कुल बोली जा। रोटी खा लियो। गुस्से में क्यां बोल रहे फिर, ये कितने रोटियां ही भूखे हैं। गुस्सा क्या से तो तू का जी ना के बोल रहा है भाई। आगे बोली तो नू का दोस्त वाले का बोल रहा है। जोर तो बोलो। तो माँ जोर तै बोल्या कर, फोन पकड़ा कोनी इतनी। आईफोन होवे ना तो आराम आराम तै वो कर ले, आराम तै बोले तो भी कैच कर ले। जोर तो बोल दो जी, का सब बोल रहा है। जोर तै बोलण की कही थी मैंने, गुस्से में बोलण की कोन कही। और भाई यो तो खाण लग गया रोटी और मैं भी खा लूँ अपने, ना भूंडी पड़ जाए रोटियां में। आ जाओ गाइस, खा लो रोटी सारे जने। सारे गाइस खा ही बैठे हैं रोटी। वो तो गाइस 8:30 बजे हैं। और किस किस ने रोटी खा ली? 8:30 बजे कुण कुण रोटी खा ले, एक बार बताइयो दिखा। मेरी माँ नू कह सारे खा ली, अपने आधी रात कर रखी है। माँ म्हारे ऑफिस वाली छोरी ही ना, तुसाम वाली, वे नू कह्या करैं अक मामी 11-12 बजे रोटी खाया करां। तो आप ही तो घणी जल्दी खा ल्यां, कई कई जमा लेट खा हैं, 11-12 बजे रोटी खा हैं, आप ही तो घणी बखत खा ले वहाँ। पहली तो भाई म्हारे दिन सवेत पहली रोटी बन जाया करदी यार, हम पहली खा लिया करदे। और इब सिक तो, हाँ, इब सी जमा वार हो जा है। तो गाइस मैं खा ली हूँ बिना लेट करे इब रोटी, और बाद में कुछ और क्लिप निकली तो वो दिखा देंगे आपको। गाइस खाना लिया है खा, और ये देख लो भाई, ये करेले पाए हैं मन्नै आज थोड़े से ही, लेकिन इसमें दो प्याज डले बाद में मेरी सब्जी जागी बण। इब्बे भाई बेलां के वो फल आणा शुरू होया है तो लागे कोनी इब्बे। एक आधी बेल के थोड़े बहुत एक दो, एक दो लाग रहे थे, तो मैंने तीन चार बेलां करके यही पाए हैं। तो भाई इसकी बनाऊंगी तड़की सब्जी। तो गाइस व्लॉग आज वाला देख लिया होगा तमने, बढ़िया लगे हो तो लाइक, शेयर और कमेंट कर दियो, और प्यारे प्यारे क्वेश्चन आपके जो भी हो मैसेज में कर दियो कमेंट में। और दोबारा मिलांगे एक प्यारा से और बढ़िया से व्लॉग का सेती। कल इनकी सब्जी बनावांगे, ठीक है आपी, तो उसकी रेसिपी भी मैं शेयर करूँगी। तो दोबारा मिलांगे एक प्यारा सा व्लॉग सेती। तब तक अपना और अपनी फैमिली का रखना ध्यान, और मेरी तरफ से आप सभी को फिर से प्यार भरी राम राम।